अरे बाप अबे से हम इंतजार करतानी बुझाते नहीं कि घर में हमारी तीन तीन आदमी करनिहार बा। अरे खैर छोड़ो बेटी के तो बातें अलग बाटे। हई दुगड़ी बाड़ी से अभी तक हमारी मुंह में है तनी कुछ गइल ना। आई चाय के बेरा खत्म हो गई, खाना के बेरा हो गई। अब मांगो तो मिली, ना मांगो तो ना मिली। है तो बात पढ़ के भजन गावत रहू भजन ना गई घर में कैसे पता उतरले पड़े चाय पानी के एथुए नहीं के भइल कैसन पता उतरले बारी रे। हाँ तो जैसन उतार के ले आइल बड़ू वैसन तरह के मिलत फल काहे हम ना रहनी हम रहती तो ना करती समय से बना के खियात रहनी कि ना भले बेटी हनी। अरे त कहां बाड़ू तू रहतू त तू करतू ना बेटी टाटी ना काम करेली। हां तू तो उतार के रखा है कह दे के ओकनी के सूते के हम बना के दी तोरा लाज नहीं खेलागत रे मतरिया सीख आराम से बोलू रे। हबर हबर करती लड़की है तनी निमन रहल सीखू। ससुर आईती हो जेबी कुछ दिन में मरद घरे जाबू भतार घरे त का करबू कुछ सीख भौजान के संगे हाथ बटावल जाला। उहे ठीक बाटे हमरा के बियाह क के भेज दे। हम सीखल बनी हमरा के पहले से सिखा दे कह कि भतार वासल बाड़ू बियाह क के भेज दे कइले बाड़ू कैसे बोलता रे मतरिया ओहनी के ना हुक बरल बाटे हमरा के देखो तरी संग तो हां त करबी ना त खिसी अइहो सना तनी कुछ करवा बाड़ी संग माई मिलजुल के काम करती संग हम मान ले के पढ़े लिखे जातनी मान ले के सहेली के घरे चल जातनी तनी वो सब देखल जातनी समाज में रहल जाला माई। तुम समाज से बहरी बनी अपने कहत माने अंडा सिखावे बच्चा करे चोच हम ही तो के जन्मनी तू हमारे के सिखावे लगलू बारे जमाना। तू गोबर पानी कर तू बहरी के काम कर चाउर बीने दे गेहूं फटक दे तू बहरी काम कर आ हम लोग घर के काम करियन जा हम काम करे हमार कइला के जरूरत बाटे बोल ना हम अपन घरे जाम तो करबे ना करम। अरे का चुरैनी चिल्ला तरुए बचिए बेटी के रहला से का फायदा रे गे तरी मुंह में चाय ना गइल अभी तकले। हां पतोहिन के तोरा के जन्म ले बनी तो तोरा में हक बा बोले के ओहनी के का बाटे मन करते दिया आदत लगा दिल बनी ना लिया के तोरा के समय से बना के दे दे नहीं ऐसे पतो हो के अरे ना मिली का होए बरा चाय पानी सुतल बाड़ी सब दोनों सुतल बाड़ी आदमी एथु भइल बा कुकुर भइल बाटे चिल्ला तोरा हो जान तन तू ही लिया बजा का ओहनी के एथु में पड़ल। हां त ए बार लिया के दे दे तनी काल से डरा मन ना चली बोल दिए जाके मतलब पापा ने रोवा के नहीं पूछत नु बताई ना हम बना लिया रंग पिए लगनी कैसे तू बतिया छोटकी माने घर में हाला का हो गल बन जा बटवारा हो गल बा ये काम नहीं बन जा और सब कमा कर के फिर दीदी रहो के मतलब हाथ गोड़ नहीं के कमा को दिन छोड़ के संगे बताई ना सुबह उठन त बर्तन तो बनी गला के सब चूल्हा लिपानी है तू कहनी चार फिर बिना बिया दिन चाउर दे बताई रहुए माने जागल बनी त करवाइम ना चावा तब करम मतलब तब हम 8-9 बजे से जाकम त हम करवाइम तबे त का कर काम कर दे त ठंडी के दिन बा किससे कराई उठी ठंडा पाला मारवा बा ठीक है बा हम कल से 10 बजे 11 बजे उठूं तो कम ठंडी के दिन बा हम काहे के उठूं देख तोर फरज बा तू छोट बा तोरा घर भर के पलवा के अच्छा ये का नाम बटे और ये का नाम बनू कि हम करत रही यार वो मतलब बैठ के खाली खाइब ये मतलब फर्ज गोतनी के बड़ कहाला माने बैठ खातनी हम बड़ बहिन के ये फर्ज कहाला हमरा के फली बताई ना त एगो पारी बांध ले सुन सुबह में तू बनाइए सांझ का हम बने हो गई बड़ा सुबह में हमरा करवा देते हम सुबह में ना करम सोच ली हम शाम के करम शाम को हम कहते नु ना हम शाम के करम शाम को हम खाए बना हम शाम के करम माने ई कौन बात भाई ई कौन बात भाई अरे वो अपने से सब सोचते कि मलैया हम ही काट के खाई बताई ना हम शाम के करम अरे वो सुबह में उठ के करे ए मैं सासू माई फैसला करी के शाम के करी के सुबह करी हम लेकिन अरे वो चाहना नहीं देनी वहां के बड़ा बात बतेले बानी हां रवन हमरो चला किया वाला देखी कैसे हम उठा के पिए जानी अरे तो अनिमन चाहबा मोनी जी पियो हमने किया अरे बोलियन के ना रे चाह दो आधा रहुआ हम आपको मेरे खाना बनाते तो तू पियले नहीं की नहीं की पिए ले हम अरे उन मुझे माने ई केतर कर दे छोटकी तू पिए चाहे मत पिए बस हमारी जिम्मेवारी का बा माने हम नहीं जान जो आहो चाय पियो तरु जब बना के माई कबे चाय खरीद चिल्ला दिया हां हाय ये ना तू तो हाय तू का करत तू पियते नहीं को तर माई वो ये संस्कार देले बड़न वहां बचा में फेंक दे पका चाक से फेंक दे अरे हां तो थरिया से ना वहां पे मारम लोग छापा उखड़ गई सोच लिया मैं तो ढेर बतियई बुता माई के हमर देत नहीं खूब बुढ़ माई बिया ऊपर से मत बतिया तू अपने खाता रहू ऐसे छिन कहीं की आ तू हो बड़े बड़ू कम से कम तारा के समझावे के ना चाहिए हम तो अभी सूत को उठा जब बड़े गलती करी तो छोड़ ना करी बोला ना अपन मंत्र का मतलब नहीं के विचार बताए कि रबो काम नहीं करवाई के करी हमें का खाली कर जी माने बाबा पहले नियन हो गई नी रोना सोचे चाहे कि भौजा जरा हाथ बटाई तो हम लोग सूता जा तो हम लोग तो फूल के रानी हो जा हम एक रानी में ना ससुर जी तू फूल का रानी बन जहां जाए तहां न करो तो हम लोग आई
है त ये नवर है तबे ससुरवा में नहीं आज तो हम लोग नवल रहे ना इस तो हेरी संस्कार बटे जे को नहीं पता अपने के खाए तो जमाई के पूछतो नहीं कि जमाई होने त डरा दिया कबले चिल्ला दिया घर पर जाए तक सब कोई नौकरवानी बना के आदमी के छोटकी के रख दे बेटा जब मन तबे करे जब मन तब खियाई आ जब मन तबे कुछ करवा राछो छे कहीं की मिलले नहीं के खाए जा चार दो लिया के आवे चौरस होता जा ना जब चाहवा पी लेलु माई के पूछबे ना कइलु हमरा के पूछबे ना चाउ होए के काहे कहतलु आ यही तरह रहा देखो यही तरह कर तो मारे भात ना बनी अरे हमरे ना भात कमा के लियो तर ई के कहत रे जिरौआ मनी बताओ हमार भतार कमा के देबो करी तोनी के हम कामो करम हमार मर्दा कोरी का है हमार मर्दा ना का कमाला तो हम लोग मां से पहले हमें काम कर देलन हो भाई आही दादा मतलब 2-3 साल से एक जीवन में पूरा खेती के काम करता था पूरा तू करता तो ओकर नहीं रे देखत ना अरे और मन बड़ा कमाता तो बड़ा अरे हम बता दिए कहने माने रे देख महाभारत डर भइला का लागल बरन महतारी समय डर का लागल बाटे जे चाइल बड़ू अपने मन का के रे का रे होती का लगल बस अपन मेरा को समझेबो कि ना का? फिर सुटू जमान जलाओ तरी का? कौची हां बताई ना रुके और माई के फोन आवता यार के फोन होता आई चाउर दो का मिलावा तब माइले बतइयो अपना अरे का भइल बा बतेबू त हेलो भाई बेला और मेहरा रुदाज करत तड़ी हेलो का के दाई कहते कि हम खाए ना बने हमार मर्द विदेश के माता घर पर के खर्चा चलावता करता नहीं हैं हमनी के माने भालू से फुकावाओ तनी जा फोन करता नहीं माई ये रुका चाहता तू कहल माने का फुकबाव तनी भारू ले ठीक बा माई तोहरो भौजी बोले चल मते ना मोटाई त गाड़ फुकवाले त मोटा जाई बस तो बना दे तू मिल जुल के बनाए बता चलो चलो पर का काय तू ही तो मेहर मौग बड़ा तू ही मेहर मौग बनैले बड़ा का कर मौगी के अरे मारे का बहिन में हरमक बना तेरा वो चुपचाप बनी बताई ना तबरे का मतलब में देख लो कैसे आंख दिखावती तारा के शांत रहो ना तोरे हम बोल माई हो जुगा चिल्ला दिए टट टट कइले बिया हो जुगा लोग कुछ तो नहीं खिन जा बासी मुंह में बैठल बिया अपने दोनों जने खा खा के मोटा गइल बड़िन जा ए देखो हमारे पर नजर मत लगा तार भतार के कमीनी ने किदा कहले अपना भतार के कमीनी खाता नहीं जा हमर भतर ठीक का है? हो अच्छा एगो बात बतावो जा हम अपन मरद त्याग कोइले बनी आए अच्छा। तू दोनों मजा मारत हो हार भातार खेतों में काम करता हाँ। आ तारा रात में लगियो रहता अच्छा। हमार मर्दा कौन कोई के लगी रहता ई बात के बुरी फैसला करियन घर में के खाना बनाई या के ना बनाई आ के सूत के खाई के बना के खाई हाँ, ठीक तो बा? चली, अब फैसला अपना करवा ली, चली। चल, फैसला कर ठीक बा? दोनों झगड़ा ही हो गइल बड़ी खाली खा तरी संग लड़ तरी संग ठीक होता नु ठीक होता खाली रहुआ करा तनी रहुआ ठीक बात ऐसे घर में ना का होई जा हट हमरा से मत बोल हम कहे के मान तू घबरा के है आ बा तू पीछे पीछे आ बाप रे बाप हमार विपत हो गइल बाटे घर में दू गो पतो ही रखला से कोनो सुख सवारत नहीं के हां एकरा से बढ़िया अपने जांगर चला के ना खाई हां एगो बेटी बिया कर के बियो ही देतनी ओकरी बस हम बूढ़ावा लगे चल जातनी अपन मुंह पिटावा मस एक जन के भातार विदेशे बा एक जन के घरे गोरले बा हाँ, दुआरो गोरी दुआर जनवावल चाहते नु त घर परिवार में पूरा जनवा दी अरे एबर हमरा के चाय पिया दियालू जा जब चाय ना देलू से त खाना मत दिया सा अच्छा ई बताई हमार मर्द विदेश गुल बा घर भर के खर्चा चलावता आ ओकर मर्द लगी बा त एगो खेत में काम करता आ पासो में रख तू खाए ना बोला के राखी लो तू बोला के राखी हाँ, तो रख ले, लो दोनों मुंह तो जानी चटाई तू पर लाख पाले के में बाड़ू रख जा एगो 19 एगो 20 रहला त चल जाला बड़ा उहे बा छोटा उहे बाटे सब उहे बाटे केहू निमन नहीं कान खोल के सुन ली खाना कह दी सुबह में ऊ बनाई शाम के हम बनाई अपन मुंह पिटा बाबा जा हां दू जनी घर में बाड़ू जा दादा दादी लागल बाटे खेतनी पभर बनावे के नीरे के हम ना बाटे बनाई खाना तीन आदमी बा तीन आदमी पे बाटी गांव टोला का करी रे हां इनके सारा मारे के चाहिए हमर लड़किया के देखावा तरी सा जैसन देखाई वैसन ना जाई त करी माने गांव टोला वाले के ऐसे देखावा सुनत तरी नहीं के सा। सुनत का सुनत है कि लंगटिन पत्ता उतर ले बिया में माई दूगो हां आ के सीधा उतर ले बना की देखत नखड़ू घरे में आइए हैं झगड़ा होतला आहू कोरो घरे वो खबे करे तो चाय चाय जो घरे वो खबे करे के नहीं के जाना तो हमरा पीछे पीछे देखो कहत रहे दिमाग ना लगे जीवन में हमार जरा दिमाग ना लगे हमर साथे देखला भइयो हाँ। आगे करे कमी अब रहे खेत में ले जाइए घुमावे निकल ना दुआरी पर ना अब खेत में ले जाइए ई त चाहत सब कोई चूल्हा छोड़ के चाहत आइल बा, है कि खाए बंद हो गइल बा, खाए के बनाई सबसे फैसला रही दे सास में खाना बनाई ना का करी मैंने खेती ना करी हमनु ठीक है हैं खेती करी कि ना अरे करी बाप हो कुरहानी का विपत हम ही बारी बाहर अरे जो जहर होई बर्बाद खेती करबा मेरा रूल के तो बा तर के बना बनावला मन के दियल जाई वो बुला लो सूती है बुला लो बुला ले तमनी के खेतवा में खा ले मरा जाई वाली माई सुन ये बैठ के सुन अब एक का मत एक सुन का बैठ के हैं हम तो वो जवान ने चाहत रही जवान से कम बड़ी उठ ऐसे उठ चला दे सुन ले का भंड वाली तारा आंखें निकाल लेम हम हाय भैया उड़ा कर हम करो ओए मौका करावा हम करो सुन ले पहले बात लड़का निमन ना रहे तो पतो ही कैसे निमन हो जाए तू कहत रे कि सब ताला मार के जाई बाबू भी
जा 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 अपन बाबू जा। तो हम तो चाहत जा, जा जा, कि कबाहट में बुढ़िया चल जा कि अपन मेहरारू लगे बाजार आए थे खाना का फैसला करो कि ना हम सानी खन बनाई ई सुबह बनाई क्यों ना मत बनाओ हम बनाई हम खाई हमारे लड़के का पेट पहाड़ भइल बटे तो हाँ, और कहाँ ठीक का बाटे हमार तो और बढ़िया बा हमार का ऐसे बाटे हमार तो हम ये चाहते तो केकरा का धमकी देतनी हमारा का धमकी देतनी इनकर विदेश के नोट के गर्मी बाटे इनकर गर्मी तहारा पर बाटे माने काहे ना हमार भतार बता हमार पर गर्मी ना रही केकरा पर गर्मी हम छोड़ब केकरा पर गर्मी छोड़ब सास पर गर्मी जहिया घर में ताला मरनी अच्छा, कोई जानी भतार लेके उतराई निकल जाई जा सब अपन भतार लेके अपन अपनी नैहर जा सब आज के बाद हम अपन अपन हिस्सा जोतब बस सीधे बात। फलाना वो मर जाए तबे हिस्सा पर नजर डली है जानल ए जे हिस्सा के बात बतेबे मत करे जब तक हमारे बेटी के बियाह ना हो जाई तो आज दू पैसा पर ना रख ना ले तब तक तो हम लोग हम हिस्सा बकरा तू करता नहीं आराम लो सब कूट करइबू लो सब कूट करइबू हो केहू कुछ ना करी हाँ। ए बेरा से एक टाइम तोर मेहरारू खाना बनाई एक टाइम ऊ बनाई तो ठीक है बा। अब बहरियों का काम करिए से हम कुछ ना करब ठीक है बा, मत कर, मत कर। दोनों जना लोग के देखत रही कि हमारे बेटी के बियाह में 1 रुपया देता रह जाके नहीं खजा देता